नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज बहुत झन भाई मन बोलत हे, वो लिंग बांधे के पूरा मंत्र विधि विधान बता कथे, त मैं वो बतावत हूँ, गलत प्रयोग मत करहा, ओकर विधि भर ला बतात हूँ। और जेला चाहिए तो मंत्र उठा लहा, उठा के अपन याद करके मैं ये नियम बताहा, तैसने करहा। और ओकर विधि सुन, 41 दिन तक मंत्र जाप करना है, 40 और 1, 41 दिन तक। तीन ठा बंगला पान, तीन ठा सुपारी, और एक एक जोड़ा लौंग, और दू दू ठा बतासा, और एक नरियर, और एक दारू, अतना सामान लगही। 41 दिन तक 108 बार मंत्र पढ़, ओमा एक नींबू काट और दू लौंग गड़िया, आधा नींबू ला उही में निचोड़ दे। रोज मतलब 41 दिन तक ला करना है। तोर मंत्र सिद्ध हो जाए 41 दिन में। गूगा ल बांध के मतलब आहुति देना है। अब प्रयोग करना है, जब प्रयोग करना है ना, अपन शरीर में तीन बार फूंकना है, तीन बार फूंक के छाती ला मार दे, वो बंधा जाए। जतना टाइम दे दे, 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा, 5 घंटा, जतना मतलब टाइम देबे, ओकर हिसाब से होही काम। ओकर बाद अपन छोड़ सकथस, बांध सकथस। मंत्र ला वो वीडियो में डराते ल अपन याद कर लहा। जय माँ काली।